नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फुना बाबू आज अपना चैनल कवि की वाणी पर आज नया टॉपिक नया कविता के साथ उपस्थित बानी। हम चाहता नहीं कि रउआ सब हमारा फेसबुक पेज पर कवि की वाणी टाइप करके लाइक करी और यूट्यूब पर हमार कवि की वाणी रउआ देखी। आज के टॉपिक बा कि जैसे कि आदमी कुछ समझेला कोई के बारे में वो चीज पर बा जेकरा के कमजोर बुझत रहनी उ बरियार निकलल। जेकरा के कमजोर बुझत रहनी उ बरियार निकलल। जेकरा के शेर बुझत रहनी उ सियार निकलल। जैसे आदमी समझेला कोई के कि तो बहुत बरियार होई बहुत कुछ होई। जैसे अभी फिलहाल में चाइना के जौन हरकत रुआ देखतानी शेर हल्ला रहा लेकिन देखते बानी कि खदेड़ के मार पीट के भगावल गईल। जेकरा के कमजोर बुझत रहनी उ बरियार निकलल। जेकरा के शेर बुझत रहनी उ सियार निकलल। आदमी तो होला बहुत किस्म किस्म के। आदमी तो होला बहुत किस्म किस्म के। जेकरा के हित बुझनी उ हत्यार निकलल। हित जेकरा के समझनी उ तो हत्यार निकल गईल। जौना के बुझनी साधु महात्मा। जौना के बुझनी साधु महात्मा उ सवादु आ दागदार निकलल। उ सवादु रहे ओकरा में बहुत किस्म के दाग रहे। जौना के समझनी कोनो काम के नइखे। जौना के समझनी कि कोनो काम के नइखे उहे मददगार निकलल। आदमी समझेला केहू के कि कौन काम करी कौना काम में आई उहे कहियो मदद कर देवेला। केहू मिलल रहे हीरो नियर। केहू मिलल रहे हीरो नियर ओकरा से भेंट भइल तो बुझाइल कि हीरो ह लेकिन उ तो लबार निकलल। केहू मिलल रहे हीरो नियर लेकिन उ लबार निकलल। जेकरा के कमजोर बुझत रहनी उ बरियार निकलल। जेकरा के शेर बुझत रहनी उ सियार निकलल।